तब हमारा गावे के पड़ेला हाँ जी कि होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजना टूटले पजननी दिलवा टूटले पजननी अरे बहुते दर्द देला का प्यारे हो। देखिए हमारो समय मिलल बा मल्लिकार से 4 गो गीत के तीसरा होता हाँ जी तो वह लड़की बिया हाँ आई दुखित नहीं खे ना खुश बिया सही बात काहे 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 कि जेकरा के उछहले बिया हाँ जी उनके से ओकर शादी भइल बा अति सुंदर वो कितना खुश रही बहुत पहला मिलन बा सुहाग रात में हाँ जी भगवान से निहोरा करती का कहतिया का कहतिया भोजपुरी हो हाँ जी मजदूर किसान के चहेता हाँ हर प्रदेश में लड़े वाला वाह हर प्रदेश में लड़ने वाले भाई हाँ जी हमारे अभिभावक परमेश्वर मुखिया जी के सुपुत्र मेरे ब्लड कहें मेरे जान कहें जय हो नंदन भैया के आगमन होइल बा आज तार देखो तनी कि कितना तू स्वागत करेला सही बात ये तो भोजपुरी हनु ऋषि भैया हाँ जी यह बतिया के हिंदी में मेहरारू का कही का कही जानता निकावे के पहले हम का करत रही का पूछी का करत रही का करत रहो पढ़ाई में बड़ी तेज बाकी तनी नाच देखे में बड़ी मन लगत रहे सही बात बाबूजी से चुपे चल जाई नाच देखे हाँ जी 3 बजे भोर में हाँ तो आज के लइका हाँ आरा जिला होके छपरा सिवान में हाँ जी गाना ना सुने ले सो ना रेवटी के पीछे जाई है सो हाँ जी एड़ी उठा के देखे हैं सके अरे अरे बड़ी एगो झका सही है सही हम का देखे का चौकी के सामने हाँ उन्हीं के गाना सुने के हाँ कितना सुंदर पत्नी कहे कितना सुंदर हिंदी में कैसे कहे कैसे कि मेरी तड़पे जवानी
हाँ जी हमरा खातिर भी भगवान हमरा यहाँ से भैया आज भी काम वैसा ना होला, लेकिन जितना होला हाँ हाँ खाना खाए भो और लड़ाई झगड़ा करे के तो बाने के फट भांजे के बा। सही बात फिल्म ना बनी, ना फिल्म ना बनी, हाथ ना भांज जाई। हाँ जी अरे फिल्म बनी 3 घंटा खाती तो पर्दा के हीरो कहल जैती, सही बात लेकिन हमारा पर्दा के हीरो बने के इच्छा ना होला। ना हमारा इच्छा होला श्रोता के दिल के हीरो बन जाई, हाँ तो हीरो बन जाई। वाह मिथुन भाई के आशीर्वाद, राजीव भैया के तरफ से सब कलाकार के आशीर्वाद, जय हो और उरो दे के खत्म करी कि गाना आगे बढ़े। सही बात नाम बताई। अच्छा नीरज कुमार भैया कमांडो साहब राव के ने गइले लड़की को हतिया का हो राजा जी के उठावा में राजा जी के उठावा में उठ जब सोती राजा जी के उठावा में उठ जब सोती भूख भूख बारी हमरा अरे दिलवा के अरे भूख भूख बारी हमरा दिलवा के कहते प्रभु जी हे प्रभु जी पहला बार मिलल बानी, हाँ जी बिहान हो कहीं मत दी ना रात भर लभ के दरियावे में रात भर लभ के दरियावे में नेहान हो खेती बाकी जैसन भाव चाहे देलू है ना ना तनी जा राजन भैया भी जा, हाँ जी हमारा राजन भैया भी, हमारा राजन भैया भी और ऐसा मानो कि मजा आ जाए। सही बात जा हो जा साउंड भी गोदना गोदावे सब ऐसा जनी हो कि आज ये भाई नए कलाकार में फिर विवाद में ले हमरा के ना ये सब ना हो सकेला। ऐसा जानिए हाँ जी कि आज पहली बार मैं आपसे मिल रहा हूँ हाँ और हमारे से बियाह तार भइल बा 2 मिनट खातिर, हाँ तू तनी एक्टिंग करो इहो ठीक बा, लेकिन वो टाइप से ओकरा बाद रणवा हो जाइबू कि रात भर अरे लभ के दरियावे में नेहान हो खेती खाली बैठती आई शापुर गुड़गुड़ और कि आज राजा जी के कोलावे जवान हो काहे भर पेट नहीं खुद हरत मौस खिसिया का जाइए कि यह पे राजा जी डायरेक्टर साहब सिखाई बताई बताई कौन ये ऋषि भैया है बड़ी वीडियो बनौले भाई हाँ जी बहुत अति सुंदर हाँ तनी हेलो 1 मिनट भाई बंद करो। बोली बोली अगर गोलू राजा बोल दिया